जय जोहार संगवारी हो, मोर सूजी मिनी व्लॉग में आपके स्वागत हे। देख हमर घर के मेथी ला पूरा खन डरे बेंदरा मन ह, बेंदरा आहे अब्बड़। ये नान नान होय, अभी ले खन डरे हे बेंदरा मन अब्बड़ आहे वहाँ से। आज राखे लगी तैसे लगत हे। खाना तको नहीं बना हो, राखे के मारे सुबह से आ गई बेंदरा। अरे, वो डहान पूरे दल के दल बैठे, देखो। धनिया मन बीच के जामे नहीं। ये दे। भारी एकन में। हाँ। 200 एकड़ के प्लाट में लगे हे। हाँ। 500 एकड़, 100 एकड़, 200, 350, 500 एकड़। हाँ। चल, खाना बनाहूँ मैं अब। इधर लेगू फोरन में डाले बर। हाँ। बेंदरा होत बैठे। एती हवे बेंदरा। कहाँ हे? ए दे बनाहूँ मैं, फ्रिज में नहीं रखे हूँ, एकदम ठंडा लगथे। फ्रिज के निकाल के काटबे त इसने टोकरी में डाल के रखे हूँ ना। अभी हमर फ्रिज खाली हवे। कहाँ करे सुबह का सब्जी बनाओ रोनी? आमा के खोइला। आमा खोइला? कोन अभी आमा खोइला खाथे बेटा? अभी टमाटर के भी नहीं। और टमाटर के चटनी भी, टमाटर भी डाल दो पापा बहुत सारा। अपना भी ज्यादा मत पापा डाल दे। त मैं अंदर ला देखत थोड़ी ना हूँ। तो ऊपर से ही पता चल जाथे। कैसे रहिथे बता। फटाफट, लेट हो गए आज तो बेंदरा रखे के मारे। चिकन मेथी धनिया खा दिस रोनी। आज एकदम लेट हो गए बेटा। कहाँ? हमें तो ओ पार। खान देना। जल्दी जल्दी बनाए लगी तो स्कूल जाए में लेट हो जाही, हो जाती है इससे रोज। अभी जाड़ के मारे अब छत में रहिथन और ठंडी अब्बड़ लगती है, बस कि जल्दी बाहर में निकल नहीं पाए। उधर दे तो। का चीज? भाजी दे। बड़े वाला दो। टमाटर लगा दो। टमाटर अभी एकदम महंगा हो गए। टमाटर महंगा है कि तुमन एको दिन चटनी बनाने का कथी तनी, हाँ, तब बोल बनावा तो महंगा। सीजन में चटनी खाबे, ठंडा दिन में तब बने लगती। एक दिन का दू दू ठन टमाटर डाल के रांधे थे, तब बोल रांध देथों। और मैं वो दे 2 किलो और लेके ला हूँ, 1 किलो लाए रही तो लेके चुपचाप गे रहे हूँ बाजार। सब्जी लाए के बाद में 2 किलो ला हूँ मैं अभी। और टमाटर चटनी बनाहूँ। जाड़ के मारे हाथ मन धरावत नहीं है। छत में अब्बड़ ठंडी लगथे, मन छत में रहिथन त, है ना? लेकिन बंद घर बने तब वो है नहीं। बंद घर। ठंडा अच्छा बढ़ गई ना एकदम। पहली बार बढ़ी इतना पान ठंडा। इतना पान ठंडा एको साल नहीं बढ़त है। ये साल अभी बढ़ गए, दिसंबर के ठंडी अभी लगत। शीतकालीन में घूमे जाबो कि कह रहे हैं तो नहीं जा सकत। ना ठंडी, मतलब ठंडी मूड़ एकदम पिराथे अभी। काम नहीं हो कुछ। अरे देखो वंशु कैसे मुंह लटका के ओ, मुंह फुलाए रोवा के वहाँ, वंशुआ। का बर? का चाहिए वंश? गाड़ी मांगे थे। का चाहिए वंश तोला बता? हैं? होगे, बन गे का? जल्दी दे तो मन ला। स्कूल जाए बर लेट होत हे। जल्दी देवा। 8:30 हो गए। बेंदरा चक्कर में लेट होइसे यार। बेंदरा हा। तमाशा लगा रही है। एकदम ये करत इस बेंदरा हा आज। पूरा मेथी धनिया मन ला खा डले ही। का बना हस? टमाटर के चटनी, पराठा और पुलाव। टमाटर के चटनी। ए दे, देगा था, खाही। घाम में बैठे ठंडी की वजह से। चलो, ए दे, और घाम में तुमन बैठे कि नहीं बेटा? का मतलब तुमन बाहर में बैठा रहे होता? बेंदरा और दादी तको। चलो। आई दे, बेंदरा मन भी आही तुहर साथ खाए बर। घाम में चलो ना। हुई थी खींच। तो जल्दी जल्दी खाओ। बस, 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 बस। चलो। पानी लाने दो। ये ले। चलो जल्दी खाओ, ये बंदर मन आही तो ओमन खा जही फिर। झगड़ा करती, बड़ झगड़ा है। बड़े चम्मच वाले। अभी नहीं देते तभी काँव काँव चालू हो जाती। आज तो ये बेंदरा मन है तो आज भयंकर अतलंग करत भाई, यो दे। देख। ओकर पंडाल ला पूरा फाड़ दिस अइसे लगत हे। ये दे। पूरा पंडाल ला फाड़ दिस। वही। और देखो कचड़ा ला पूरा। पूरा पेड़ के झर्रा हे। ओ दे तारा तक हो जा। कैसे लगत वंश? अच्छा। तोला रवनी?